बदीन जिले जो नंबर एक सिंध जो बे नंबर हैदराबाद डिवीजन जो पे नंबर रख बॉयज हाई स्कूल बदीन जैसे जे पंटी कमर में टेटी सौ शागिद तैलीम हासिल कनता मगर वो स्कूल बेन केतर ही मसलन सा गड बरसाती पानी में बुड़ल है ए मच्छर के आज़ार सबब शागिर्द उस्ताद केतर ही बीमार में वेकिन बन इंतजामिया बदन के सब का वे हाई स्कूल मां बरसाती गंदो पाणी कढाइण में मुकमलु नाकाम वई आहे अचो त उस्तादनि ऐं शागिर्दनि सां ॻाल्हि ॿोल करियूं गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल बदीन आहे हिन स्कूल खे इहो शर्फ़ हासिलु है। आहे त हैदराबाद रीजन जो वॾे में वॾो स्कूल आहे जिते टेटीह सौ शागिर्द पढ़नि था उन स्कूल जी जेका इंफ्रास्ट्रक्चर आहे जेका बिल्डिंग आहे उहा त मुतमिन कंदड़ आहे पर ग्राउंड में हीउ जेको पाणी आहे मुसलसिल महीने खां बीठो आहे हिन जेका तबाही आंदी आहे जेको असांजी बिल्डिंग खे डैमेज कयो आहे जेको आबहवा ऐं माहौल खे जेको ख़राबु कयो आहे ॿारनि जे लाइ मछर ऐं स्मेल जो जेको मसइलो आहे उहो शिदत अख़्तियारु करे वियो आहे असां बार बार मुंसिपल कमेटी ऐं ॿियनि अमलदारनि सां रुजू कयो आहे त हीअ पाणी जी नेकाली कई वञे असां हड़ा वड़ा पंहिंजे खीसे मां ॿ दफ़ा हीअ पाणी कढायो आहे ऐं जॾहिं त इहा ज़िमेवारी कमेटी जी थिए थी असां हिकु दफ़ो वरी बि चिता था ॾियूं त हीअ पाणी कढियो वञे हिते जो माहौल बहितरु कयो वञे ॿी सूरत में असां एतिजाज करण लाइ थी वेंदासीं पाणी बीठो आहे असांजे स्कूल जे अंदरि जीए सवेर असीं अचूं था असांखे अचण में तकलीफ़ अचे थी क्लास जे अंदरि हिन वजह सां मछर वग़ैरह जाम असांजी तइलीम नथी थी सघे मास्टर वग़ैरह अचनि था उन्हनि खे तकलीफ़ अचे थी असांजी ड्रेस वग़ैरह ख़राब थी थिए थी असां म्युनिसिपल कमेटी खे अपील था कयूं त महिरबानी करे बदीन जे जो बि पाणी आहे इहो कढायो वञे ऐं असां जीअं ई स्कूल जे अंदरि पढ़ी सघूं लेकिन असांजी बदकिस्मती थियो असांजे स्कूल ग्राउंड जे अॻियां जाम पाणी आहे इनजे करे मच्छर ऐं बदबू अचे थी असां सही पढ़ाई नथी करे सघूं हिन जे करे बराए महिरबानी करे त जो ई पाणी नेकाल करायो वञे

तव्हां हैदराबाद डिवीज़न जो पहिरियों नंबर रखंदड़ बॉइज़ हाई बदीन जे शागिर्दनि ऐं उस्तादनि जा, जा वीचारु ॿुधा जो चवणु आहे स्कूल में बीठल गंदे पाणी जे करे शागिर्द ऐं बीमार थी पिया आहिनि स्कूल में सठि खनि स्टाफ आहे आए, ऐं सौ शागिर्द तैलीम हासिलु कनि था हिन स्कूल में फर्नीचर जी खोट आहे शागिर्द क्लासरूमनि में बि तैलीम हासिलु कनि था हिन हेॾे हाई स्कूल में कंप्यूटर टीचर ऐं चौकीदार बि रखियलु नाहे है। हिन स्कूल जे क्लासरूमनि में बिजली जूं तारूं खुलियल आहिनि जंहिंजे करे को बि हादसो थी सघे थो हिननि मुतालबो कयो आहे त स्कूल मां फौरी गंदो पाणी कढायो वञे बि सूरत में एतिजाज करण ते मजबूरु थींदासीं कैमरामैन ज़ुबेर जुणेज सां गॾु शफ़ी जुणे जो जुण टाइम न्यूज़ बदीन